जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ छत्तीसगढ़ के स्वाद। त जम्मो संगवारी मन ला आज के दिन के, यानी कि 1 नवंबर छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। आज ए शुभ अवसर में संगवारी हो, मैं आप मन के बीच में लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद, हमर छत्तीसगढ़ के स्वाद मुठिया रोटी। एकर बर मैं हा परात म डाले हवं भात, अउ ये रात कन के बचे हुए भात हरे, ओमे मैं डाले हवं नून। त संगवारी हो, ए दोनों ला बढ़िया से हमला मिला देना हे, नून अउ बचे हुए भात ला। त ए तरीका से हमर छत्तीसगढ़ में जो है नाश्ता बनाए जाथे संगवारी हो। सबेरे सबेरे ये चीज़ ह हर घर में जरूर से बनथे। हो सकथे कई घर नइ खात होही या नइ बनत होही, पर हमर जो गांव देहात डहर हे जरूर से अंगाकर रोटी, मुठिया रोटी, चीला रोटी, ये सब बनाए जाथे। अउ ये हमर छत्तीसगढ़ के स्वाद हरे संगवारी हो, हमर पहचान हरे। त ए खान पान में बिल्कुल शर्माना नहीं चाहिए, काकरो सामने ये साबित नहीं करना चाहिए कि नहीं, हमन तो ये सब चीज ला नहीं खान, ऐसे नहीं। हम तो बिल्कुल खाथन भाई, अउ हमर घर हमर लोग लइका मन भी बहुत ज़्यादा पसंद करथे। जैसे नून अउ बचे हुए भात ला मैं ह अच्छा से मिलाए हों ना, अउ अच्छा से मिल गिस हवे, ओकर बाद मैं एमे डाले हवं चाउर के पिसान। चाउर पिसान डाले के बाद म संगवारी हो, एला मैं ह एकदम अच्छा से मसल मसल के सानहूँ। एमे ज़्यादा पानी के हमला इस्तेमाल नहीं करना हवय, यानी कि ज़्यादा पानी एमे नहीं डालना है। थोड़ा थोड़ा पानी डाल के ही हमला एकर बढ़िया से आटा सान के तैयार करना है। आटा थोड़ा से कड़ा ही रही संगवारी हो। अगर आप मन एकदम पेचपेचहा आटा सानथो, त ओकर जो मुठिया ना अच्छा से बन नहीं पाए। मैं ह मुठिया बर हमेशा थोड़ा कड़ा आटा सानथव, त मैं अपन तरीका बतात हूँ, त मैं ओकरे हिसाब से आप मन ला सब कुछ बतात हूँ। त एकरा देख सकथव, जो हथेली होथे ना, ओकर सहायता से ही आप मन ला अच्छा से मसल मसल के ये आटा ला सानना है। आप मन ये जो हमर मुठिया है ना, ओला गरम भात में भी बना सकथव, पर हमर यहाँ का होथे पता है ना आप मन ला, रात को जो भात बनाथन अउ खाए पिए के बाद में बच जाथे, ओला हमन ह रख देथन, अउ ओकरे जो है सबेरे रोटी बनाथन या मुठिया बनाथन। त ओ तरीका से मैं ह एला एकदम पारंपरिक तरीका से ही आप मन ला बतात हूँ, रात के बचे हुए भात से। एकरा अच्छा से हमर आटा सना गे, देखे म देख सकथव आप मन ह, आटा ऐसे दिखत हे, बहुत ज़्यादा नरम नहीं है संगवारी हो, अउ नहीं बहुत ज़्यादा कड़ा है। ये देखो, मैं दबात हूँ, आसानी से दब जात हे। अब एकर हमला बनाना है मुठिया। मुठिया कैसे बनथे, चलो मैं आप मन ला बतात हूँ। वैसे आप मन ला मोर चैनल में छत्तीसगढ़ के बहुत प्रकार के रेसिपी मिल जाही। छत्तीसगढ़िया भाजी संगवारी हो, छत्तीसगढ़िया कढ़ी, छत्तीसगढ़ के नाश्ता रेसिपी, अंगाकर, मुठिया, पान रोटी, छत्तीसगढ़िया चटनी, छत्तीसगढ़ के बहुत सारा मीठा व्यंजन आप मन ला मिल जाही। आप मन चेक कर सकथव। मोर यही उद्देश्य है कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति विलुप्त मत होए, खान पान विलुप्त मत होए। मोर चैनल के माध्यम से मैं यही कोशिश करथव कि हमर लोग लइका मन, आने वाला हमर पीढ़ी मन ह ये सब चीज ला याद रखे। अउ आज मोर वीडियो के द्वारा जो है देख के सीखे कि कैसे बनथे। बहुत कुछ महू ला नहीं आए, महू सीखथव संगवारी हो, ऐसे नहीं कि मोर सब कुछ आथे, महू सीखथव अउ सीख के आप मन के बीच में जो है प्रस्तुत करथव। एकरा देख सकथव, मैं ह मुठिया ऐसे बनाथव, जितना भी मोटा या आप मन ला छोटे बनाना है, ओकर हिसाब से ही आप मन ला आटा लेना है हाथ में। अब ये मैं दोनों हाथ में मुठिया बना के तैयार करत हूँ। आप मन चाहत हो तो एला बर भी सकथव। मैं एकरा मुठिया मतलब मुठा में बने हुए मुठिया, मुठिया यही ला कथे संगवारी हो जो मुठा में बनथे। अउ ए तरीका से ओकर अंदर जो है आकार आथे पूरा मुठिया के, जो हमर मुठ होथे ना, ओकर जो कह सकथव आप मन ह आकार ओ भरना चाहिए मुठिया के अंदर, तभी ये मुठिया कहलाथे। त एकरा हमर मुठिया बन के तैयार है सबो ह। चलो मैं आप मन ला बताथव कि एला कैसे आप मन ला बनाना है, पानी में कैसे बघार लगाना है। एकदम आसान तरीका बताहूँ। एकरा संगवारी हो, मैं कढ़ाई चढ़ा दे हूँ। कढ़ाई में मैं डाले हूँ लगभग 4 चम्मच तेल। त एकरा तेल ह जैसे गरम होही ना, वैसे एमे फोरन देना है सूखा मिर्चा के। सूखा मिर्चा डाले के बाद में एमे मैं डालहूँ 1 चम्मच तिली। तिली से मुठिया के जो स्वाद है ना, एकदम जबरदस्त आथे। एक बार ट्राई जरूर करो। मोर घर अधिकतर ना तिली वाला ही मुठिया बनथे। त एकरा मैं सूखा मिर्ची अउ तिली ला डाले के बाद में थोड़ा सा ढक दे रहूँ, काबर कि तिली एकदम छटकथे। अउ जैसे तिली ह अच्छा से रंगाही ना, यानी कि थोड़ा सा ओकर कलर ह बदल जाही अउ मिर्चा के भी, वैसे एमे डालना है 1 गिलास पानी। 1 गिलास पानी मैं ह एकरा डाल दूहूँ। त एकरा ढाकते हुए ही डालना है, ताकि जो ओकर बघार के खुशबू है ना, वो अंदर में ही रह रहा है। त एकरा मैं 1 गिलास पानी डाले हूँ संगवारी हो। अब हमला का करना है, पानी ला टपकन देना है। बहुत झन मन ह पानी म भी नमक डाल देथे, पर मैं पहले ही नमक डाल चुके हौं। अउ ये मुठिया ला चटनी के संग में ही खाना है, काबर कि चटनी में भी नमक डलही, एकर वजह से मैं एकर नमक नहीं डालत हौं। जैसे पानी में उबाल आही, वैसे आप मन ला डाल देना है जो मुठिया बना के रखे हन ओला। अउ डाले के बाद में सब्बो ला डाल देना है पहली तो। ये देखव आप मन ह, सब्बो मुठिया ला डाले के बाद में एला बढ़िया से ढाक देना है, ऐसे ढक्कन से, जेकर से भाप ह बाहर झन जाए अउ अच्छा से भाप में हमर मुठिया उसनाए। ते देखो संगवारी हो, कैसे मैं ह डालत हवं, एकदम अलग-अलग डालत हवं, एक के संग नहीं डाल देत हवं, मुठिया ला अलग-अलग करते हुए मैं ह डालत हवं। अब ये हो गे, अब एला मैं ह ढाक दूहूँ लगभग 5 से 7 मिनट बर। ए करा देखो संगवारी हो, 4 से 5 मिनट के बाद में मैं खोल के देखे हूँ, अभी भी हमर मुठिया में बहुत सारा पानी है। त मैं ह लगभग 7 से 8 मिनट हो गए हैं, अउ मीडियम आंच में ही मैं रखे रहे हूँ। पहले थोड़ा तेज रखे हूँ, ओकर बाद मीडियम। त अभी भी ये नहीं पलटत है। हमला एला छेड़ना बिल्कुल नहीं है। एला कब छेड़ना है? जब मुठिया के अंदर सफा पानी सूख जाही। देखे से ही पता चलत है कि मुठिया के अंदर पानी नहीं है, सूख गए, तभी आप मन ला मुठिया ला पलटना है। पहले बिल्कुल नहीं छेड़ना छाड़ना है एला। अउ ए तरीका से अगर आप मन बनाहू, तभी आपके मुठिया परफेक्ट बनही। ए करा देखव आप मन ह, जैसे पूरा मुठिया के पानी सूख गे ना, अउ सिर्फ तेल बच गिस हे, तब मैं ह अलट पलट के एला अब सेक लूँ। देखे हो ना, नीचे वाले भाग कतका बढ़िया ललिया गे हे। अब हमला ऐसे ही जे ह मुठिया ह नहीं सेकाया होही ना, ओला नीचे डालना है, अउ जे सेकाए हे तेला ऊपर करना है। ऐसे करके अलट पलट के एकदम कुरकुरात ला सेकना है। अब ये पलटन के ही आप मन ला इस्तेमाल करना है। पलटन से बहुत अच्छा खुआथे संगवारी हो, अउ अच्छा से आपके मुठिया पलटही। अब एकरा मैं ढाक ढाक के बहुत अच्छा से कुरकुरात ले एला सेक देथव, काबर कि हमला ना इसे कुरकुरा वाले मुठिया ही अच्छा लगथे। अउ वैसे मोर चैनल में फरा के बहुत सारा रेसिपी आप मन ला मिल जाही, आप मन जरूर से चेक करो। त एकरा हमर मुठिया बहुत अच्छा से सेका गे हे, मैं ह एला उतार देथव। अब भाई एकर बर चाहिए एकदम छत्तीसगढ़िया चटनी, त चलो मैं ह एकदम देसी तरीका से आप मन ला चटनी के रेसिपी देथव। अउ चटनी पीसथन मुठिया खाए बर। वैसे तो आप मन ला मोर चैनल में बहुत सारा चटनी के रेसिपी मिल जाही, मैं आज आप मन ला सिंपल चटनी बतात हूँ। एकर बर दू ठन हरियर मिर्ची, लहसुन चार से पाँच, हरा धनिया के पत्ती, अउ मैं ह नमक स्वाद के हिसाब से डाल दूँ, यानी कि नून। नमक एकर सेती केहूँ कि बहुत झन मन नहीं जानही, त मैं ह नमक भी बोल देथव कहिके। त नमक ला संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया मन नून कथे। अउ ए डाले के बाद में बढ़िया से मैं ह एला पीस देथव। अउ एकर बाद एमे डाल दूँ मैं टमाटर, मिर्चा आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। ये चटनी जो होथे ना, सिल म पीसे वाले, बहुत स्वादिष्ट होथे। अगर आप मन खाहू ना संगवारी हो, त आप मन मिक्सी के चटनी ला भुला जाहू। अधिकतर मिक्सी म ही पीसथे, पर सिल में मोर घर जरूर से पिसाथे अउ बहुत पसंद करथे। मोर घर मोर पतिदेव ला सिल के चटनी ही पसंद हवे। अगर मिक्सी में पीस दूहूँ, तब खिसिया जथे, भड़क जथे, त सिल में ही पीसथव। एकरा देखव आप मन ह, अच्छा से पीस लेना है टमाटर ला डाले के बाद म। टमाटर बढ़िया से, मतलब, पिसा जाना चाहिए। त देखव, मैं ह कैसे बढ़िया से पीसत हवं। अउ पक्का हमर छत्तीसगढ़ के स्वाद ला देख के तो जेन मन नइ खाए होही, ओकरो मुंह में लालच जरूर से आही, पानी जरूर से आही ना, काबर कि भी हमर छत्तीसगढ़ के स्वाद के बाते अलग हे। हर जगह के स्वाद जरूर से फेमस होथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के स्वाद पता नहीं का वजह से फेमस नहीं हो पाए, ज़्यादा जो है नहीं चल पाए। त आप मन कोशिश ये करू कि हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ला ज़्यादा से ज़्यादा बगराओ, ताकि कोना कोना तक पहुँचे अउ सब कोई हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद के आनंद ले सके अउ एला बना के खा सके। तेकर हमर चटनी भी बढ़िया से पिसा के तैयार है, निकाल ले हूँ मैं, देखो कटोरी में। अउ ये हमर मुठिया भी बढ़िया से तैयार है। त तिली वाले मुठिया, संगे म सूखा मिर्ची के बघार, अउ ये हरियर मिर्चा अउ पताल के चटनी कइसे लगिस? एकर जो मिक्स मेल हे, वो ह जबरदस्त हे ना। त भाई, सिंपल अउ सादगी के नाम से जाने जाथे हमर छत्तीसगढ़ ह, अउ साथ म हमर खान पान भी एकदम सिंपल अउ सादगी वाला होथे। त चलो, आप मन बनाओ आज के दिन जरूर से ये मुठिया ला। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद हा? पसंद आइस ना? त आप मन भी जरूर से बना के देखो, खा के देखो अउ अपन अनुभव ला शेयर करो मोर कमेंट बॉक्स में। त चलो फिर, अगर वीडियो पसंद आइस होही त वीडियो लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।